श्री गो प्रार्थना मंत्र। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कीर्तनं श्रवणं दानं दर्शनं चापि पार्दव गवां प्रशस्यते वीर सर्वपापहरं शिवम्। घृतक्षीरप्रदा गावो घृतयोन्यघृतोद्भवः घृतनद्यो घृतावर्ता स्तामे सन्तु सदा गृहे। घृतमे हृदये नित्यं घृतं नाभ्यां प्रतिष्ठितं घृतं सर्वेषु गात्रेषु घृतं मे मनस्थितम्। गावो ममाग्रतो नित्यं गावः पृष्ठत एव च गावो मे सर्वताश्चैव गवां मध्ये वसाम्यहम्। इत्याचम्य जपेत् सायं प्रातश्च पुरुषः सदा यदह्नोत् कुरुते पापं तस्मात् परिमुच्यते। इति श्री गो प्रार्थना मंत्र संपूर्णम्।